हैलो दोस्तो, सारें गी जय श्री महाकाल। ते दोस्तो, में थुआढ़े कन्नै अज्ज इक बड़ी गै जरूरी गल्ल शेयर करन लगा ते में एह् वीडियो अपलोड करना पेई, अदरवाइज में वीडियो अजकल थोह्ड़ी घट्ट बना दा, तुसेंगी पता गै। दोस्तो, गल्ल एह् ऐ कि मेरी जेह्ड़ी अज्ज दा गल्ल ऐ ना, ओह् ऐ कुमारे मुड़े आस्तै, कुमारे जागत न, ओह् गल्ल ध्यान कन्नै सुनन। जिं'दा ब्याह् होई दा बेचारे, जेह्के मेरे लेखा बर्बाद होई दे, तां ओह् सुनन नेईं सुनन, बराबर गै गल्ल, वैसे सुनी सकदे। ते गल्ल एह् ऐ कि दोस्तो, जिंदगी च ना सारा किश करेओ, कदें लव मैरिज निं करेओ। हून तुसें पुच्छना की? दोस्तो, मेरे शा पुच्छो ना, में कीती लव मैरिज, में लव मैरिज कीती। में बहुत दुखी आं दोस्तो, में बहुत दुखी आं। परमात्मा सद्दी लै, सद्दी लै, बहुत दुखी आं। मेरी लाड़ी आपूं स्कूल मैडम लग्गी, स्कूल जंदी उठी, मिगी आखी जंदी, भांडे मांजी ओड़ेआ, कपड़े धोई ओड़ेआ, बच्चे पजामियां साफ करी ओड़ेआ, बच्चे दी टट्टी साफ करेआ, में बहुत दुखी आं। सनांदा घरै आह्लें जे मिगी लाड़ी मेरे उप्पर इन्ना अत्याचार करदी, ते घरै आह्ले आखदे, "तूं कोह्का साढ़ी मर्जी दा ब्याह् कीता, भुगत नतीजा।" सनांदा सौह्रियें जाइयै, सौह्रियें आखदा, "भाई, थुआढ़ी कुड़ी मिगी बड़ा दुखी करदी, मिगी आखदी एह् कर, एह् कर।" सौह्रिये आखदे, "तूं कोह्का साढ़ी मर्जी दा कीता, साढ़ी कुड़ी बी ओल्लै गलांदी तेरे नै करना ते तूं बी आखदा न्हाड़े नै करना।" मालका परमात्मा कुतै जा नेईं बचदी परान। दोस्तो, लव मैरिज निं करेओ, में तां निं करदा अगले जन्म च लव मैरिज, बिल्कुल निं। में अरेंज मैरिज करनी, घरै आह्लें मर्जी कन्नै, माऊ बब्बै मर्जी कन्नै, इस जन्म होई हून मिगी। हून ओह् स्हाब होई दा, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का। कुसै गी सनाई निं सकदा, कुसै गी आखी निं सकदा, थुआढ़े नै गल्ल शेयर करा दा, लव मैरिज निं करेओ। जालम गेदी स्कूलै, हून मिगी आखा दी, मेरे औंदे भांडे मांजी ओड़ेआ, अ'ऊं भांडे मांजी आया, बाय, बाय, बाय। मारदी निं आई ऐ, बाय, बाय, बाय। जय श्री महाकाल।